अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम डिबेट सां गॾु मां आहियां मुंहिंजो मेज़बान फयाज़ नाइच ऐं मूं सां गॾु मुल्क जा ॿ सीनियर सहाफ़ी जनाब शाहीन कुरैशी साहब ऐं जनाब इज़हार सुबरो साहब गॾु आहिनि ऐं गुफ़्तगू कंदासूं अॼोके ॾींहं जा अहम मौज़ू जेके आहिनि ऐं शुरूआति जेका कंदासूं। अॼु 2 मई आहे नाज़रीन। 2011 में 2 मई ते अमरीकी फ़ौजनि पाकिस्तान में घिड़ी एबटाबाद में उसामा बिन लादेन खे क़तलु कयो हुयो ऐं उनखां सां उनजो लाश बि उहे खणी आया। एॾो वॾो ऑपरेशन थियो ऐं पाकिस्तान जे उन वक़्त खां पोइ एबटाबाद कमीशन जोड़ी वई जेका उन सॼे मामले ते जंहिंखे तहक़ीक़ात करणी हुई ऐं उनमें ॾिसणो पर उहा जेका एबटाबाद कमीशन जी रिपोर्ट आहे अञा ताईं पधरी न थी सघी आहे। बहरहाल उन वक़्तु पाकिस्तान जे बारे में चयो पियो वियो त तमामु वॾो इहो ब्रीच थियो त अमरीका जी फ़ौज 3 हेलीकॉप्टरनि में आया ऐं हुते पाकिस्तान में अची ऑपरेशन कयूं। पाकिस्तान जे उन वक़्तु जेका अस्करी क़यादत हुई उन्हनि जो चवणु इहो त उन्हनि खे उन मामले जी का ॼाण न हुई। उहो अॼु ज़ाहिर जॾहिं गुफ़्तगू थिए थी पई त अॼु जेका मुल्क जे अंदरि जेका सूरत हाल आहे उन खे बि उन हवाले सां ॾिठो थो वञे त असांजे मुल्क जे अंदरि कीअं थींदो रहियो आहे त जॾहिं एॾे वॾनि वाक़िअनि जी त का तहक़ीक़ात कंहिंखे का सज़ा न मिली पर ख़त लिखण जे चकर में इन चकर में उन वक़्तु जो वज़ीर आज़म यूसुफ रज़ा गिलानी खे जेको आहे मेमो जे सिलसिले पंहिंजो हिनमें स्विज़ अथॉरिटीज़ खे ख़त लिखण जे चकर में उनखे सज़ा ॾेई उनखे नाअहल करार ॾिनो वियो। इहो जेको आहे अॼोके ॾींहं ते इन ते गुफ़्तगू कंदासीं। उन सां गॾोगॾु नाज़रीन अॼु मुल्क जे अंदरि तमामु अहम सियासी डेवलपमेंट्स थियूं आहिनि। उनमें हिकु तरफ़ त सुप्रीम कोर्ट जे रजिस्ट्रार ख़त लिखियो आहे जंहिंमें हुन स्पीकर खां जेको आहे असेंबली जे अंदरि जेके तक़रीरूं थियूं आहिनि जुडिशरी जे हवाले सां उन्हनि जो रिकॉर्ड तलब कयो आहे ऐं उन सां गॾोगॾु ख़ुदि असेंबली जे फ्लोर ते ख़्वाजा आसिफ़ जेका आहे एग्रेसिव जारियाना तक़रीर कई आहे ऐं हुन चयो आहे त जजनि जे बारे में उन्हनि जे तहक़ीक़ात थियणु घुरिजे ऐं उन्हनि जे बारे में केस दाख़िल थियणु घुरिजनि ऐं उन्हनि खे कटहरे में अचणु घुरिजे ऐं उन्हनि जा जेके बि हिन वक़्तु जे जजनि जा या हिन खां अॻे जे जजनि जूं जेके बि पंहिंजो मामला आहिनि उन्हनि जी तहक़ीक़ात थियणु घुरिजे। बहरहाल उहा तमामु एग्रेसिव क़िस्म जी तक़रीर हुई। उन ते बि गुफ़्तगू कंदासीं पर उन सां गॾोगॾु असांखे नज़र आयो त अॼु DGISI ऐं आर्मी चीफ वज़ीर आज़म सां मुलाक़ात कई आहे। ॿिए तरफ़ पीपल्स पार्टी जे शरीक चेयरमैन अबूॾे सदर आसिफ़ अली ज़रदारी साहब मुलाक़ात कई आहे। मौलाना फज़लुर रहमान जेको PDM जो सरबराह आहे ऐं जमीयत उलमा इस्लाम जा अमीर आहिनि उन सां मुलाक़ात कई आहे। साॻे वक़्तु सिंध असेंबली अॼु करारदाद पास कई आहे जंहिंमें चूंडूं हिकु ॾींहं ते कराइण जे लाइ उन पंहिंजो इज़हार कयो आहे त चूंडूं हिकिड़ी थियनि ऐं असेंबलियूं पंहिंजो मुदो पूरियूं कनि। इहे जेके आहिनि पंहिंजो डेवलपमेंट्स आहिनि। उन सां गॾोगॾु अॼु हिकु दफ़ो ॿीहर जेको आहे हिकिड़ो फ्लॉक हिकिड़ो पूरो बेंच जेको आहे पॉलिटिशियन जो जंहिंजो सिराइकी इलाइक़े सां तालुक़ु आहे जंहिंखे ॾखिण पंजाब चयो वञे थो। उनमें मुज़फ़रगढ़ ऐं उनखां अलावा पंहिंजो खानेवाल ऐं मुख़्तलिफ़ ॿियनि ज़िलनि जा बहावल नगर ऐं मुख़्तलिफ़ ॿियनि ज़िलनि जा जेके आहिनि पंहिंजो सियासतदान जेके आहिनि PTI नून लीग जा उन्हनि जेको आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जे शरीक चेयरमैन आसिफ़ अली ज़रदारी ऐं पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब सां मुलाक़ात कई आहे इस्लामाबाद में ऐं उते हुननि पार्टी में शमूलियत जो ऐलान कयो आहे। पंजाब जे सियासी मंज़रनामे ते उनजो केतिरो इम्पैक्ट पवंदो कुरैशी साहब जी मौजूदगी में उनखां हाल वाल वठंदासूं। पर प्रोग्राम की शुरुआत क्यों था कुरैशी साहब, किस तरह देखते हैं थोड़े कमेंट्स आपके 2 मई के एबटाबाद ऑपरेशन के हवाले से? बस 2 मई के जो एबटाबाद का था उस वक़्त हमला किया उन्होंने जो है कोबरा हेलीकॉप्टरों से गिर भी गया लेकिन उसको मार के चले गए उसामा बिन लादेन को। और बहुत सवाल खड़े हो गए कि एबटाबाद में जहाँ पे हमारे कैडेट्स की ट्रेनिंग होती है उनके दिल के अंदर किस तरह वो बैठे हुए थे। और फिर वो भी बना एक जो है जो बोर्ड बना जस्टिस जावेद इकबाल के दरमियान के सरबराही में कि भाई आप हमें बताइए। तो वो तो उन्होंने ना मिसिंग पर्सन का बताया ना एबटाबाद कमीशन की रिपोर्ट पता चल सकी। और ये सारा कुछ जाहिर है हमारे आला फौजी तर्जुमा जो अफसरान हैं उनके भी इल्म में था। लेकिन उस वक़्त पाकिस्तान में मुंतखब हुकूमत के खिलाफ साजिशों का जाल भी बुना जा रहा था। इस तरह आपने बिल्कुल जिक्र किया है कि चौधरी इफ्तिखार जो है सुप्रीम कोर्ट के जरिए जो कभी मेमो गेट और कभी दीगर मामलात के अंदर चल रहे थे
تو وہ حکومت بھی جو ہے ایک آسودگی سے معاملات اور خارجہ معاملے کے اوپر خیر حاصل یا مؤثر طریقے سے اس طرح نہیں کر پائی. لیکن یہ ہے کہ آج بھی کون سے ملک کے حالات بہتر ہیں، آج بھی اسی طرح کی جو ہے صورتحال سے ہم دوچار ہیں کہ دہشت گرد جو ہیں ان کو عمران خان ملک کے اندر لے آئے ہیں اور کسی پارلیمنٹ کی منظوری نہیں ہے، اور وہی اسمبلیوں کو جو ہے عدالتوں نے گھیر رکھا ہے، اور آج وہ اسمبلی پروسیڈنگ کے ڈاکومنٹ مانگ رہے ہیں، اور پارلیمنٹ جو ہے وہ کہتی ہے کہ یوم حساب تمہارا آنا چاہیے، کہ پارلیمنٹ جو ہے وہ سرنڈر نہیں کرے گی. دن بھر کی پروسیڈنگ میں جو ہے بندیال کورٹ یہ کہہ رہی تھیں کہ پک اینڈ چوز چاہتی ہیں. تو ان پہ ہم اگر آپ اجازت دیں تو ہم سپریم کورٹ سے بات چھیڑ دیں کہ تاکہ عوام کو میرے خیال میں اظہار صاحب سے 2 مئی کے حوالے سے کمنٹ لیتے ہیں، پھر ہم آتے ہیں اپنے سپریم کورٹ کی طرف. جی اظہار سبرو صاحب. سائیں हाणे ही जेको 2 मई वारो मामिलो आहे उहो बिल्कुलु पाकिस्तान जी तारीख़ में हिकिड़ी जीअं चइजे त अनसेटल एजेंडा वांगुरु आहे. पाकिस्तान जी तारीख़ में कई अहिड़ा मामला आहिनि जेके सेटल न थी सघिया आहिनि. मिसाली तौर अदलिया जे हवाले सां पाण ॾिसंदासीं त जेको नज़रिया ज़रूरत वारो मामिलो आहे उहो हमेशह वरी कर खणे थो ऐं कॾहिं बि सेटल न थी सघियो आहे. अहिड़ी तरह सां ही जेका 71 वारो मामिलो आहे या अहमद रहमान कमीशन वारो मामिलो आहे उहो बि तव्हां ॾिसंदव त ताहाल उनजी का हतमी रिपोर्ट ऐं सूरतहाल साम्हूं न आई आहे. बिल्कुलु साॻी तरह सां ही जेको मामिलो आहे एबटाबाद वारो जंहिंजे नतीजे में अमेरिकन फ़ौजी कार्रवाईअ में उसामा बिन लादेन खे मारियो वियो, इन सॼे मामले में कहिड़ी रीत इन मुल्क जे हदुनि जी औरांग कई अमेरिकन्स, कहिड़ी रीत जेका सावरेंटी हूंदी आहे हिकिड़े मुल्क जी उनखे ब्रीच कयो हिननि, ऐं उन ते पोइ हिननि हुकुमराननि छा कयो, कहिड़ो एक्शन खयो, या साॻे वक़्त ते हिकिड़ो इहो सुवाल बि आहे त छा इहो समूरो अमल हिननि जी मर्ज़ीअ सां कयो वियो, हुकुमराननि जी मर्ज़ी सां कयो वियो, उन्हनि खे अॻुवाट इतला हुयो. इहे समूरा मामला तारीख़ में अनसेटल आहिनि ऐं बदकिस्मती सां अञा ताईं हेॾो अरसो गुज़रण जे बावजूदु ही मामला वाज़े चिटे नमूने माण्हुनि ताईं, आम माण्हुनि ताईं न पहुची सघिया आहिनि त इहो सॼो मामिलो कीअं थियो. मजमूई तौर ते असां वटि ॾिठो वियो आहे त हीउ जेको हुकुमरान तबिको आहे इन जी कई मामलनि ते बिल्कुलु अहिड़ी साॻी रविश आहे, छाकाणि त हू इहो ज़रूरी नथा सम्झनि या हू पाण खे आंसरेबल नथा सम्झनि आम माण्हुनि जे आॾो. तंहिंजे करे हू इहो ज़रूरी नथा सम्झनि त इहे हक़ीक़तूं माण्हुनि जे आॾो आणीनि. ॿियो जेको इन में जुड़ियल मामिलो आहे उहो इहो आहे त हीउ हिकिड़ो जीअं त हाई प्रोफाइल मामिलो हो फयाज़ साहब, ऐं उनजे करे ही पब्लिक में बि आयो, इन ते डिस्कोर्स बि थियो, इहे सभु ॻाल्हि थी. पर कई मामला अहिड़ा बि आहिनि जेके एतिरा घणा हाई प्रोफाइल न आहिनि, पर इन क़िस्म जूं कार्रवायूं अॻु में बि अमेरिकन्स हिते कंदा रहिया आहिनि शायदि, ऐं जेके घणे डिस्कशन में न आयूं आहिनि. त हिन क़िस्म जी जेका सूरत आहे इन में हिकिड़े जी इज़हार साहब मुझे ख्याल में छाकाणि मौजू 2-3 ॿिया भी आहिनि. कुरैशी साहब, मैं इसमें सिर्फ इसमें थोड़ा ऐड करना चाहता हूँ कि ये जो उसामा बिन लादेन का मामला है वो हमें उसामा बिन लादेन तो एक फ़र्द था, उस फ़र्द का जो रोल है ये तो उसकी अपना ऑपरेशन के हवाले से उसके और पहलू हैं. वो आया कैसे, लाया कैसे गया, और उसके सिलसिले में आपको याद होगा कि बेनज़ीर भुट्टो साहबा ने वाज़े अल्फाज में कहा था कि वो चला गया था, उसको फिर हमारे जनरल साहबान वापस ले आए थे, जिसको बेनज़ीर ने कोट अनकोट मैं कहता हूँ कि जिहादी जनरल कहती थी. बेनज़ीर साहबा की बात रिकॉर्ड पे रखते हुए आपको याद होगा कि नवाज शरीफ साहब की मुलाकातें 90 की दिहाई में उसामा बिन लादेन से हुई. बेनज़ीर साहबा के खिलाफ जो नो कॉन्फ्रेंस मूव हुई वो उसामा बिन लादेन के पैसे से हुई. यही जो उसामा बिन लादेन साहब थे, इमरान खान साहब ने उसको अपना ये शहीद का रुतबा दिया जब इमरान खान प्राइम मिनिस्टर थे, फ्लोर ऑफ द हाउस उसने ये कहा. तो आज जब हम ये बात कर रहे हैं तो आप देखें कि हम इस चीज़ को देखें कि इस सारे सिलसिले के अंदर सिर्फ हमारी अस्करी क़यादत के मामलात नहीं थे, उसके साथ साथ ये एक नज़रियाती गिरोह है जो इस सारे मामले का बेनिफिशरी रहा है और किसी हद तक अब भी है.
تو آج بھی ہم جو آج کی جو چیزیں جس کو ہم ڈسکس کرنے جا رہے ہیں سپریم کورٹ یا اس کے حوالے سے، تو اس میں دیکھیں نا کہ یہ جو ہے ہمارے عمران خان صاحب پلے بوائے سے لے کر اس ایاک نعبد و ایاک نستعین جو اس کی اتالیق جو اس وقت تھے، یہ سب جو تھے اپنا جن لوگوں نے قاضی حسین احمد سے لے کر جنرل حمید گل سے لے کر یہ سارے جو اس کے اتالیق تھے، جس کو ان لوگوں نے اس طرح وہ بنایا. پھر آپ نے کس طرح دیکھا کہ وہ ایک وقت ایسا آیا کہ عمران خان کی پوسٹنگ یہ کی گئی کہ وہ جو تھے اپنا مسلم امہ کے جو ہے وہ ہیں. اسی طرح کے امیر المومنین کا رتبہ لینے کے کسی زمانے میں نواز شریف صاحب کو بھی اپنا خیال ہوتا تھا. تو میں کہتا ہوں کہ یہ سارا جو ہے، یہ جو بٹھی جہاں سے یہ بنتی ہیں چیزیں، اسامہ بن لادن اس بٹھی میں سے، وہ جو اسامہ بن لادن جب یاد آتے ہیں تو ہمیں اس بٹھی سے پیدا کیے ہوئے کچھ اور بھی اپنا وہ چیزیں یاد آ جاتی ہیں. ایک جملے کی اجازت دیں گے کہ میں اضافہ کروں آپ کی بات کو اور اظہار صاحب کی بات کو انڈورس کرتے ہوئے. جو آپ نے اشارہ دیا بی بی شہید کے حوالے سے، وہ جس انٹرویو کا آپ نے حوالہ دیا اس کی ایگزیکٹ بات یہ تھی کہ اسامہ بن لادن واپس چلے گئے. پھر انہوں نے کہا کہ یہاں پر ایک خاتون جو ہے رہنما آ گئی ہے، اس کو ہٹانا ضروری ہے، اس کو واپس لے آئیں. پھر وہ پیسہ آیا، پھر وہ جرنیلوں کو پیسہ دیا گیا. یہ ریکارڈ کے اوپر ہے، جس کی کوئی تردید نہیں آئی آج تک. اور پھر اس کے بعد جو ہے یہ سارا عدم اعتماد، اور یہ اس میں نواز شریف کا اور جو ہے جوڈیشری کا، فوج کا بالخصوص بہت گندا کردار تھا، جس میں حمید گل اور بعد ازاں بھی دیگر جو ہیں جرنیل ملوث رہے. اور آج بھی اور اس سے پہلے بھی جو جہادی جو ہے لوگ پیدا کیے گئے، وہ ڈالر کمانے کے لیے ایک کاروبار ہوا تھا، اور بڑے جو ہے وہاں پہ دہشت گرد تیار ہوئے، اور وہ پاکستان کو الٹا گلے پڑ گئے، جسے آج ہم کہتے ہیں کہ $80 بلین یا $90 بلین کا نقصان ہو گیا. 80,000 ہمارے شہداء ہو گئے. آج کے موضوعات، آج کے کرنٹ ایشوز کے حوالے سے جو آج کا منظرنامہ ڈیولپمنٹ ہوئی ہیں، سپریم کورٹ کا خط اسپیکر کو، پھر وہاں سے خواجہ آصف کی تقریر، سندھ اسمبلی کا ریزولوشن کہ بھائی وقت سے پہلے الیکشن نہیں ہونے چاہیے، الیکشن اپنے مقررہ اسمبلی کو اپنی مدت پوری کرنی چاہیے. اور پھر باقی جو ڈیولپمنٹس ہوئی ہیں، ملاقاتیں جو ہوئی ہیں، ایک تو وزیر اعظم کے ساتھ عسکری قیادت کی ہوئی ہے، اور مولانا اور زرداری صاحب کی جو ملاقات ہوئی ہے. آج کے منظرنامے پہ تھوڑا جو ڈیولپمنٹس ہوئی ہیں اس پہ تھوڑا میں چاہوں گا آپ کا بولیں. جی، میں مطلب ہے کہ یہ کہنا چاہوں گا کہ جو پاکستان کے حالات ہیں اور ڈیولپمنٹ کا آغاز جو دوپہر سے شروع ہو گیا تھا، بلکہ لاہور میں تو صبح سے شروع ہو گیا. اور ہمیں دھرتی ٹی وی کے لوگوں کو یہ بتانا چاہیے کہ جو پرویز الہی کا یہاں پہ ڈرامہ ٹی وی پہ چلا راتوں بھر 2 دفعہ، کل اور 2 دن پہلے، اس میں جو ہے جسٹس اسجد جاوید صاحب جو ہیں ان کی عدالت میں کیس لگا دیا گیا، جو پرویز الہی صاحب کے بڑے کلوز پرسن ہیں، اور ان کے بھائی جو ہیں ایک عہدیدار اور ٹکٹ ہولڈر ہیں. اور ان کے بارے میں جو ہے نون لیگ کے عطا تارڑ صاحب نے یہ بتایا کہ جسٹس اسجد جاوید جو ہیں ان کی یہ صورتحال ہے کہ انہوں نے پبلک منی کے اربوں ڈالر، اربوں روپے کے فنڈ جو ہیں جو شوکت خانم میں آئے تھے، وہ عمران خان نے جو سیاسی طور پر استعمال کیے تھے، اس کے کیس کے اوپر اژدہا بن کے، سانپ بن کے بیٹھ گئے. جس طرح عدالتوں کا یہ کردار رہا ہے کہ 3.25 سال جو عمران خان کے تھے، اس کے اندر جو بھی چاہے بی آر ٹی ہو، چاہے وہ بلین ٹری ہو، وہ سارے معاملات اسٹے پہ چلتے رہے، اور آج بھی بہت سارے اسٹے پہ چل رہے ہیں. آج 3 جگہ پہ جو ہے عدالتیں چل رہی تھیں. ایک جو ہے وہ 120 کیسز لے کے عمران خان وہاں پہنچے ہوئے تھے جہاں انہیں کہا گیا پیش ہوں. دوسرے میں جو ہے یہ پہنچے ہوئے تھے جو 3 دن سے پولیس کے ہاتھ نہیں لگ رہے تھے، پرویز الہی، اور ایک رشتہ دار کے گھر جو ہے کہاں پہ تھے، لیکن ان کی مرضی کا جج لگایا گیا، جس پہ نون لیگ کے رہنما یہ کہہ رہے تھے کہ ان کے گھر میں ہی جو ہے جج صاحب چلے جاتے. تیسرا جو ہے بندیال کورٹ کا سلسلہ چل رہا تھا، جس میں انہوں نے کہا کہ سیاسی جماعتیں پک اینڈ چوز کرتی ہیں، اور وہ گند اور غلاظت جو ہے اسمبلی میں بھی پھیل گئی ہے. من پسند فیصلوں کی بات کر رہے تھے. میرا سوال یہ ہے کہ گندگی کا ذمہ دار کون ہے؟ سیاست کا ذمہ دار کون ہے؟ پک اینڈ چوز کا فیصلہ کون کر رہا ہے؟ من پسند فیصلے کون کر رہا ہے؟
یہ وہی ہے نا کہ جب کہہ دیا گیا ہے ایک ملک کا قانون بن گیا ہے کہ جو ہے قریشی صاحب وقفہ لیتے ہیں میرے خیال میں چلیے وہاں بعد میں کر لیتے ہیں بات. وقفہ لیتے ہیں, وقفے کے بعد یہیں سے شروع کرتے ہیں. ناظرین وقفہ اٹھو تو وقفے کا موٹی جی گفتگو کرتے ہوئے ناظروں سنگ رہے جو. ویلکم بیک ناظرین, ٹوت پروگرام کے سلسلے گرتے ودا ہوں جی. قریشی صاحب بات آپ کی مکمل نہیں ہوتی, ہم وقفے پہ چلے گئے تھے, آپ بات کر رہے تھے. جی تو مطلب سوال یہ ہم کر رہے تھے کہ بھئی یہ جو بندیال صاحب کہہ رہے ہیں کہ عدالت میں گندگی کا ذمہ دار کون ہے, سیاست کون کر رہا ہے, پک اینڈ چوز کون کر رہا ہے, من پسند فیصلے کون کر رہا ہے. بھئی جو بینچ کو پک اینڈ چوز کرے گا وہی من پسند فیصلے کروا سکتا ہے نا, کوئی پسٹل پوائنٹ پہ تو فیصلے نہیں کروا سکتا. تو وہ تمام باتوں میں مجھے نہیں پتا کہ وہ جو کہتے ہیں کہ سیاسی جماعتیں من پسند فیصلے چاہتی ہیں تو کیا وہ عمران خان کی طرف اشارہ کر رہے ہیں. دیکھیں بات یہ ہے کہ یہ بہت سنجیدہ حالات ہو چکے ہیں. کب پاکستان کی تاریخ میں ہوا تھا کہ ڈیم فنڈ بنائیں جج اور چیف جسٹس اور اس میں انویسٹمنٹ کریں؟ کیا عطا بندیال صاحب وہ ڈیم فنڈ کے بینچ میں شامل نہیں تھے؟ کیا جسٹس منیب اس بینچ میں شامل نہیں تھے؟ تو کہنے کا مقصد ہے کہ جب آپ آئینی اصلاحات جو کی گئی ہیں سپریم کورٹ کے جو ہے پروسیجر کے اوپر جو انہوں نے بھیجا ہے پارلیمنٹ نے, جو اس کا استحقاق ہے, اس پر سپریم کورٹ بیٹھ گئی ہے, سٹے دے دیا. آج سٹے کو نہیں مان رہے, فل ہاؤس کو نہیں مان رہے, نیب قانون کا اظہار سمرو صاحب کے بھی پوائنٹ آف ویو. میں ذرا تھوڑا سا اس کو کنکلوڈ کر دوں تو کہنے کا مطلب ہے کہ وہ اب جتنے بھی بینچ ہم دیکھتے ہیں پک اینڈ چوز میں, اس میں تو ثاقب نثار, بندیال صاحب اور مختصراً جو ہے اعجاز الحسن صاحب نظر آتے ہیں. چاہے وہ نو کانفیڈنس کا ہو, چاہے وہ نواز شریف کا ہو, چاہے 63A کا ہو, چاہے 2014 سے ہم دیکھ رہے ہیں کہ سردار طارق اور فائز عیسیٰ صاحب اور جو ریٹائر ہو جانے والے مقبول باقر صاحب ہیں, ان لوگوں کو کہیں نہیں بٹھایا گیا. تو پک اینڈ چوز تو جو ہے عطا بندیال صاحب کر رہے ہیں. عزت کا معاملہ جو ہے وہ اس وقت نہیں دیکھا جب قاضی فائز قریشی صاحب پہ اپنا چلتے ہیں. اظہار صاحب کی پوائنٹ لیتے ہیں. اظہار صاحب تاں کی تاریسو جے کے ڈیولپمنٹس تھن پیوں عدلیہ جوڈیشری پارلیمنٹ جوڈیشری کے وچ میں معاملہ تھدا تھیण بجائے ہر نئے ॾींहुं وہ جھیڑو تیز تھیندو थो वञे. ॾिसो फेस सेविंग जे लाइ त ज़ाहिरी ॿिन्ही धुरियुनि मां को मौक़िफ़ ईंदो. जीअं अॼु अदलिया ॻाल्हि कई आहे ऐं हिकिड़ो इम्प्रेशन ॾियण जी कोशिशि कई आहे, या ईअं खणी सम्झो त पार्लियामेंट खे थोरो डिफेंसिव करण जी कोशिशि कई आहे. ऐं जेके कारवाई आहे क़ौमी असेंबली जी उन जा तफ़सील बि घुराया आहिनि. ऐं हिन क़िस्म जी प्रैक्टिस अमेरिका में ब्रिटिश में बि थींदी आहे त कोर्टूं असेंबलियुनि जा जेके कारवाई जा तफ़सील हूंदा आहिनि उहे घुराईंदा आहिनि, पर उते इंटेंशन उनजो पॉज़िटिव हूंदो आहे. हिते सूरत हाल इहा आहे त हिक ॿिए खे थोरो घटि ॾेखारण जी या प्रेशर हिक ॿिए ते बिल्ड करण जे लाइ इन क़िस्म जी ॻाल्हि कई पई वञे. पर मां सम्झां थो त इन दौरान तव्हां नोट करियो त कोर्ट जेको असुलु मामिलो आहे यानी 14 मई वारियूं इलेक्शन्स, उन हवाले सां न त को वाज़े को हुकुमनामो ॾेई रही आहे, न वरी को उन ते को वॾो फ़िलहाल फौरी स्टैंड वठंदे नज़र अची रही आहे. सूरत हाल मूंखे ईअं लॻे थी त इहो बिल जे आॾो त ही बीठा रहंदा, छाकाणि त जेकॾहिं बिल खे जे आॾो रुकावट नथा बणिजनि त पोइ 100 मोट वारा मामला ऐं ॿिया कई मामला बि साम्हूं ईंदा ऐं उन में पोइ अल्टीमेटली नवाज़ शरीफ़ खां वठी यूसुफ रज़ा गिलानी ताईं इन्हनि सभिनी माण्हुनि खे रिलीफ मिलण जा बि इम्कान आहिनि. जंहिं करे इन बिल खे त ई रोकींदा, पर इलेक्शन जेको कराइण वारो मामिलो आहे मुंहिंजी नज़र में उहो वधीक अहम आहे. उन में का वॾी प्रोग्रेस न पई थिए. इन मां ज़ाहिर आहे त 14 मई वारो जेको इलेक्शन न थियण वारो जेको हुकूमत जो मौक़िफ़ आहे फ़िलहाल उहो डोमिनेटिंग आहे. जून में तव्हांखे ख़बर आहे त वेकेशन्स थी वेंदियूं, जेके वरी कोर्ट्स जून खां पोइ सेप्टेंबर में वरी जेके आहिनि वेकेशन खां पोइ एक्टिव थियनि थियूं. ॾिसिजे त इन खां अॻु में हीअ कोर्ट इहा ज़हन में रखिजो त जून जो ही मई जो महीनो अहम आहे ऐं जून में वेकेशन्स थी वेंदियूं आहिनि कोर्ट्स जूं. उन खां अॻु में ही कहिड़ा फ़ैसिला कनि था, ही ॿ अहम मामला आहिनि. छाकाणि त ॿिए तरफ़ जेका हुकूमत ऐं PTI जी ॻाल्हि ॿोल आहे उन में बि को वॾो ब्रेक थ्रू नज़र न पियो अचे. पर हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में अचे थी त PTI ते पोइ हाणे तव्हां सम्झी सघो था त इहो
कंहिं टे रुकनी बेंच जो प्रेशर आहे या कहिड़ो प्रेशर आहे, पर PTI ते इहो प्रेशर आहे त ॻाल्हियुनि जे अमल खां ॿाहिरि न निकिरे, छाकाणि त PTI पंहिंजा समूरा कार्ड अॻु में ई बिफोर टाइम शो करे चुकी ऐं उनजे नतीजे में PTI वटि हाणे खेॾण जे लाइ कुझु बि न आहे ऐं PTI जे अंदरि जेका रिफ्ट आहे उहा तव्हांखे ॾींहों ॾींहुं गहरी थींदे नज़र ईंदी। ही जेको टिकटुनि जो मामलो थियो आहे न इलेक्शन जे हवाले सां, इहो हिकिड़ो मरहलो आहे, अञा कई मामला ॿिया ज़ाहिर थियणा आहिनि इन्हनि जा। फर्दर अनफोल्ड किस तरह होंगी? देखिए जी, मैं ये बताता हूँ कि हमारे दोस्त जो हैं सोमरू साहब बात कर रहे हैं कि ये इलेक्शन अहम है, लेकिन बात ये है कि जो सहूलतकारी है, चाहे वो इस्टेब्लिशमेंट के जरिए हो, जो स्याह तारीख है हमारी आला अदालतों की है, जो आईनी तरामीम तक का हक देते हैं और अपनी मर्जी से 184(3) के तहत हाई कोर्ट में चलने वाले केस पे जाकर इलेक्शन कमीशन का इख्तियार लेके इलेक्शन ऐलान कर देते हैं, वो कम अहम नहीं है। लिहाजा ये जो कानून साजी की गई है, ये पाकिस्तान की जैसी कैसी भी मुंतखब असम्बली है, लेकिन बहरहाल वो मुंतखब है, वो सुप्रीम है और उसके अंदर जो है ये कानून बना है और ये सुप्रीम कोर्ट का इख्तियार नहीं है कि उस पर स्टे दे दे। और बाकी जहाँ ये इलेक्शन की आप बात करते हैं, तो आज तो खुद ख्वाजा आसिफ ने कहा है कि और वो मुखातिब हुए हैं कि जनाब 75 साल से हम जो है मंजिल से गुम हुए हुए थे, अब ऐसा नहीं होने देंगे, पार्लियामेंट हथियार नहीं डलेगी, कोई वजीर आजम बली नहीं चढ़ेगा, वो अब वक्त चला गया है, हद हो गई है, आप सितंबर का इंतजार कर रहे हैं ताकि 2-4 जजों की अपॉइंटमेंट हो जाएं और अगली 2 अपॉइंटमेंट पे आजम नजीर तारड़ ने माफी मांग ली है और हमने जो है ये इनको खुश करने के लिए, यानी सुप्रीम कोर्ट को खुश रखने के लिए और फौज को खुश रखने के लिए ये 2 आदमी मान लिए थे। अब ये सिलसिला जारी नहीं रह सकता, हमारा मुंह ना खुलवाएं, जो जिंदा हैं जज और जो नहीं जिंदा हैं उनको आइन शिकनी पर बुलाएं, ये अवाम का इस्तेहकाक है और ये हमारी असम्बली है। तो जहां ये बातें इस सतह पे हमारी पार्लियामेंट और हमारी सुप्रीम कोर्ट खड़े हैं, तो आप इसका एक और मैं तारीख में रिकॉर्ड पे लाना चाहता हूं कि उन्होंने इसमें बीबी शहीद के चार्टर ऑफ डेमोक्रेसी को जो है खराज तहसीन पेश किया ख्वाजा आसिफ ने, और अल्लाह बीबी को जन्नत में जगह दे। और हम जो हैं उसके बाद हमने असम्बलियां पूरी की, दूसरा टेन्योर पूरा किया, लेकिन सुप्रीम कोर्ट अब जो है जो मुहाफिज है आइन की, वो आइन से जो है इसका टेन्योर पूरा नहीं होने दे रही है। और जो है ये जो बातें हैं, और उन्होंने बड़े पर्सनल बातें भी की हैं कि पुल से आगे ले लेके हूटर जाते हैं, इनकी हमारी तनख्वाह 1,68,000 है और इनकी मिलियन के अंदर तनख्वाह है, घर हैं, पेंशन है, स्टाफ है, गाड़ियां हैं, प्लाट हैं। तो ये अच्छा कुरैशी साहब, एक और मेरे ख्याल में एक जो अहम डेवलपमेंट हुई है वो है, हमें ये गुफ्तगू करनी चाहिए कि सफबंदी की शक्ल क्या बनेगी, क्योंकि इसमें जो है ये अराकीन असम्बली और नून लीग बजरिया शाहिद खाकान कह चुके हैं कि ये स्ट्राइक डाउन करेंगे कानून, हम उसी वक्त इजलास बुलवा के दूसरा कानून बनाएंगे। ये वो स्ट्राइक डाउन करेंगे, हम दूसरा कानून बनाएंगे। ये यूसुफ रजा गिलानी की तरह नहीं होगा, ये जो है नवाज शरीफ की तरह नहीं होगा। ये भुट्टो शहीद साहब का भी उन्होंने कहा है कि आइन के हाउस कमेटी बुलाएं और कौमी असम्बली की हाउस कमेटी उसमें देखें कि भुट्टो की शहादत के मामलात क्या थे। तो ये जो हवाले दिए जा रहे हैं, इस पे तमाम लोगों ने जो तकारीर की हैं, मैं तो ये भी बताऊंगा आपको कि जो पीपल्स पार्टी की शाजिया मरी साहिबा जो हैं, उन्होंने सुप्रीम कोर्ट को टर्मिनेटर का के नाम से पुकारा है कि जो ट्राइंग टू डिस्ट्रॉय कॉन्स्टिट्यूशनल, ठीक है ना, सुपरमेसी, तो जो आइन की बालादस्ती को तबाह करने का एक तबाहकुन टर्मिनेटर होता है, ये कह देना पाकिस्तान की पार्लियामेंट में कुरैशी साहब, एक पंजाब का मंजरनामा आपसे समझना चाहते हैं कि ये जो ऐलानात हुए हैं आज अपना मुख्तलिफ अजला के अपना जो इलेक्टेबल्स ने ऐलानात शुरू किए हैं, इसको किस पैराए में देखा जाए? क्योंकि एक तो हमने देखा कि इस तरह के पंछी जो होते हैं वो इलेक्शन आने से पहले अक्सर जो है इधर से उधर होते रहते हैं। आपने देखा कि पिछले इंतखाबात के अंदर भी साउथ पंजाब के इलेक्टेबल्स ने बहुत रोल अदा किया था ये PTI की गवर्नमेंट बनाने में,
اور وہ جو سرائکی صوبہ محاذ تھا ان کے عمائدی نے جو اپنا شرکت کا اعلان کیا تھا تو اس سے ان کو بہت فائدہ ہوا تھا پی ٹی آئی کو. یا آپ سمجھتے ہیں کہ جو پیپلز پارٹی کی اپنا صوبے کے معاملے پر اور سرائکی علاقوں کے اندر جو ان کی وہ ہے پاپولرٹی ہے اس کی وجہ سے لوگ آ رہے ہیں؟ کس طرح آپ اس ساری ڈیولپمنٹس کو دیکھ رہے ہیں؟ دیکھیے پاکستان پیپلز پارٹی کی جو صورتحال جنوبی پنجاب میں ہے وہ تو انہوں نے پچھلے ضمنی الیکشن میں جب عمران خان نے نون لیگ کو سینٹرل پنجاب اور دیگر علاقوں میں شکست سے دوچار بھی کیا، جو بھی اس کے حالات ہوں اس پہ علیحدہ بات ہو سکتی ہے، لیکن ملتان سے جو ہے یوسف رضا گیلانی کے صاحبزادے نے نہ صرف جو ہے پی ٹی آئی کا وہ سحر توڑا، لیکن میں یہ تاریخ میں بھی جانا چاہوں گا کہ رحیم یار خان جیسے علاقے میں جہاں پہ ہمیشہ سے اور ادھر سے مظفر گڑھ وغیرہ سے یہاں پہ تاریخ ہے کہ پیپلز پارٹی کا ایک ووٹ بینک ہے اور وہ وہاں پہ زرعی طور پہ اور زراعت کو جو ہے اور زمینداروں کو بھی ہے سپورٹ کرتے ہیں، ان کا کانفیڈنس بھی، ان کی پالیٹکس بھی کرتے ہیں، اس علاقے میں کام بھی بہت کیے ہیں. تو اب بلکہ یہ بھی باتیں ہو رہی تھیں کہ شاید جو ہیں وہ آصفہ بھٹو زرداری شاید رحیم یار خان سے یا کہیں جنوبی پنجاب کے کسی علاقے سے الیکشن بھی لڑیں گی. تو کہنے کا مقصد ہے کہ یہ ایک بات طے ہے کہ وہاں اس علاقے کے اندر جا کر نہیں گھسے. یہ پاپولیرٹی لاہور اور سٹی اربن سینٹر کے اندر اور میڈیا جو ہمارا ہائپ کریٹ کرتا ہے وہ اپنی جگہ پہ ہے، لیکن جو لوگ پیپلز پارٹی سے سوئچ آن کر کے پی ٹی آئی میں گئے تھے ان کی واپسی کا موسم آ چکا ہے. وہ بھی واپس آئیں گے، الیکٹیبل بھی اپنا رول ادا کریں گے، لیکن پیپلز پارٹی کا جیالہ جو انڈیفرنٹ تھا، لا تعلق تھا، وہ واپس اس لیے آئے گا کہ بلاول بھٹو کی پالیٹکس سے امید رکھی جا رہی ہے، کیونکہ شہباز شریف کی نون لیگ کی سیاست پر کوشچن مارک ہیں اور ووٹ کو عزت دو کا معاملہ بھی اظہار سمرو صاحب تہاں چھا تا سمجھو؟ اظہار سمرو صاحب تہاں جے خیال میں ان وقت پیپلز پارٹی جی چھا پوزیشن آ جے کہ مانو روز پہ بدو اعلان پہ تھن کچھ بلوچستان میں، کچھ سرائکی علاقن میں، کچھ کے پی میں، تہاں جے خیال میں سندھ میں تو اویں بھی جکا صورتحال ہے وہ کو ایڈو وڈو چیلنج نہ ہے، تہاں چھا تا سمجھو ان ساری منظرنامے کے؟ ॾिसो پیپلز पार्टी जी वॾे वक़्त खां इहा ख़्वाहिश रही आहे त उहा हिकु भेरो वरी सिंध खां ॿाहिरि निकिरी सॼे मुल्क जी हिकिड़ी कामयाबु ऐं एक्सेप्टेबल पॉलिटिकल पार्टी हुजे. हर सियासी पार्टीअ जो हक़ हूंदो आहे त उन जे लाइ उहो कोशिशि वठे. हिन क़िस्म जूं जेके ही मुलाक़ातूं ऐं अरेंजमेंट्स आहिनि इहे डेफिनेटली उन जो हिसो आहिनि. हिन में हिकिड़ी जेका अहम ॻाल्हि आउं तव्हां सां शेयर करणु चाहियां थो त क़ौमी असेंबली में हिन वक़्तु पीपल्स पार्टी जो 58 सीटूं आहिनि. ज़ाहिरी हुन में औरतुनि जूं मख़सूस सीटूं ऐं ॿियूं सीटूं बि शामिल आहिनि. हिन फिगर खे पीपल्स पार्टी जी ख़्वाहिश आहे त ईंदड़ असेंबली में फौरी तौर ते ॿियो न त बि घटि में घटि हिन 58 जे नंबर खे एतिरो वधायो वञे जो इहा 80 जे क़रीब थी वञनि सीटूं, जंहिंखां पोइ का बि पार्टी, इहा अहम ॻाल्हि आहे, का बि ॿी पार्टी पीपल्स पार्टी खां सवाइ हुकूमत न ठाहे सघे. हीअ आहे बुनियादी मामिलो, यानी कि किंग मेकर वारी पोजीशन में पीपल्स पार्टी अची वञे. इहो पाण बि सभु सम्झूं था त सेंट्रल पंजाब में पीपल्स पार्टी खे उहा पोजीशन न आहे ऐं क़ौमी असेंबली में डोमिनेटिंग ग्रुप उहो हूंदो आहे जेको सेंट्रल पंजाब में ईंदो आहे. पर पीपल्स पार्टी प्लान इहो करे पई त सिंध जूं जेके 49 सीटूं आहिनि उन्हनि मां मैक्सिमम सीटूं हू खणनि ऐं उन खां पोइ ही जेको बाक़ी घुर्बल उनखे 30 सीटूं खपनि. सिंध जूं सीटूं 61 आहिनि. ओके 61 सॉरी. त इन मां हू ॾिसणु चाहींदा त ही सिंध जी एग्ज़ैक्टली 61 सीटुनि मंझां 50-52 सीटूं जेकॾहिं हिननि खे मिलनि थियूं. हिननि जो टारगेट इहो आहे त कुल पंहिंजो तादाद जेको नंबर आहे हुननि जो उहो 80 जे क़रीब खणी वञनि. इहो वॾो अहम मैजिकल फिगर हूंदो. तव्हां जनरल इलेक्शन में जनरल सीटुनि जी ॻाल्हि था कयो या रिज़र्व सीटुनि सूधो था चओ? न जनरल सीटुनि जी मां ॻाल्हि थो कयां. डेफिनेटली रिज़र्व जो हिकिड़ो नंढो नंबर ईंदो. उन में ॾिसो उनमें पीपल्स पार्टी जो फोकस आहे 3 शयुनि ते. पीपल्स पार्टी तव्हां अगरि ज़रूरु ऑब्ज़र्व कयो हूंदो त बलूचिस्तान में बि ही जेके ॿियूं पार्टियूं नंढियूं नंढियूं ओचितो ठहियूं आहिनि उन्हनि जा माण्हू बि पीपल्स पार्टी में अची रहिया आहिनि. KPK में काफ़ी महिनत कई अथसि ऐं पुराणा जेके बेस आहिनि पीपल्स पार्टी जा उन्हनि खे रिवाइव करण जी कोशिशि कई अथसि. पंजाब में न रुगो ॾखण पंजाब में बाक़ी ॿियनि इलाइक़नि में बि हिननि एफर्ट कयो आहे.
मां सम्झा थो त इन्हनि सभिनी शयुनि खे अगरि मिलायूं त हू जेकॾहिं इन्हनि टिनि सूबनि मां हिकिड़ो नंढो नंढो चंक बि खणी था अचनि त कुरैशी साहब, आपके पास कोई ब्रेकअप है कि ये जो साउथ पंजाब या सराइकी बेल्ट हम जिसको कहते हैं, हम जिस तरह अपना इजहार सुमरो साहब कह रहे हैं कि डोमिनेट करता है सेंट्रल पंजाब, आपके ख्याल में सराइकी इलाके जिसको वसेब भी कहते हैं वो जो लोग दावा करते हैं, कुछ दिन पहले मेरे सराइकी लोग सांझ के दोस्तों से बात हो रही थी तो वो तो कह रहे थे कि हम 7 डिविजन्स पे हमारा जो है वो वसेब है, तो आपके ख्याल में ये ब्रेकअप क्या है अपना सीटों का? देखिए अपना फयाज साई, मैं इसका ब्रेकअप तो नहीं इमीडिएटली इस वक्त दे सकता, तो मैं नेक्स्ट इंशाल्लाह दूंगा, लेकिन ये है कि ये 60-40 के जो है लगभग जो है सेंट्रल पंजाब का जनूबी पंजाब का आता है, तो जो अगर 40% नून लीग और पीटीआई के अंदर से 22-23% भी लूज करते हैं, तो देखिए अगर पीपल्स पार्टी यहाँ से 10 सीटें भी बढ़ाती है तो आप देखिए कि अगले की 10 सीटें कम होंगी यहाँ पे। तो ये नहीं होता कि इनकी, अगर साईं कह रहे थे कि 80 का टारगेट है तो 80 का मतलब ये है कि अगले की भी उतनी कम हो जाती हैं, तो आप मार्जिनली क्लोज हो जाते हैं और दीगर सूबों के इम्पैक्ट आएंगे। और मैं ये समझता हूँ कि पीटीआई और नून लीग से बेहतर जो सिचुएशन है इलेक्टेबल 40-60 जो आप कह रहे हैं 60% सराइकी इलाका है, सेंट्रल है उसकी 60 वो है, उसके अंदर लाहौर साउथ पंजाब की 50 सीट हैं कौमी असेंबली में 50। जी कुरैशी साहब, जी सुमरो साहब क्या कह रहे हैं? मैं कह रहा हूँ साउथ पंजाब कह रहे हैं कि 50 उनके पास ब्रेकअप है कि 50 सीटें सराइकी इलाके की हैं। हाँ, तो वही मैं यही कह रहा हूँ ना कि 60-40 की शरह कह रहा हूँ मैं कि सेंट्रल पंजाब की ज्यादा है। मैंने ये बताया कि मैंने नहीं इत्तेफाक से देख रखा तो एक्यूरेट बात करता हूँ मैं, तो लेकिन ये कि अगर 50 भी सीटें हैं और 50 के अंदर मेजॉरिटी सीटें एज कंपेयर टू नून लीग और पीटीआई पीपल्स पार्टी लेने में कामयाब हो जाए, जो उसकी तारीख है, ठीक है। और अब ये 2013 का या 18 का इलेक्शन नहीं है जो मैं और साईं फयाज आप बात करते हैं कि जहां जो है यूसुफ रजा गिलानी के बेटे को गली मोहल्ले में दौराने जो है इलेक्शन मुहिम उठाकर कोई ले जाके अफगानिस्तान भेज देगा, और वो सिग्नल जो गए थे वो उस तरह नहीं है। बहरहाल अगरचे आज भी एट पार नहीं है, लेकिन ये बहुत बेहतर सिचुएशन है पीपल्स पार्टी के लिए। बहुत ज्यादा डिसोल्यूशनमेंट और जो बुखार उतरा है, जो खड़ा किया था 1 करोड़ नौकरियों का और जो है 50 लाख जो है घरों का इमरान खान ने, और लोग समझते हैं, एक खातिर खा हद तक वो समझते हैं। इसको मजीद आने वाले दिनों में भी डिस्कस करेंगे, क्योंकि ये जो नैरेटिव्स के हिसाब के अलावा अब 3 गवर्नमेंट्स पंजाब के लोगों के सामने होंगी और उन लोगों ने क्या क्या परफॉर्म किया, वो उस पर भी हम चाहेंगे कि डिस्कस करें। लेकिन एक एडवांटेज था जो नून लीग को और पीटीआई को था कि उनको सूबे की हुकूमत भी मिली, लेकिन जब पीपल्स पार्टी की वफाक में हुकूमत थी तो सूबा पंजाब की हुकूमत उनकी अपनी नहीं थी। तो ये जो डिसएडवांटेज था पीपल्स पार्टी को और उनको ये जो एडवांटेज था उसका क्या इम्पैक्ट है, इस पर भी बात करेंगे आने वाले दिनों में। आज के प्रोग्राम का वक्त ख़त्म हुआ चाहता है। शाहीन कुरैशी साहब आपकी बड़ी मेहरबानी, साईं इजहार सुमरो साहब तव्हांजी बड़ी मेहरबानी। नाज़रीन, प्रोग्राम जो वक्त ख़त्म थे तो पंहिंजे मेज़बान असांजे ॿिन्ही पैनलिस्ट खे ॾींदा इजाज़त। सदाईं गॾु।